चल ठीक ठाक हो के व्लॉग शुरू करने मेरे पैरट मैं अपने पैरट खावांगा तो थानू ना अपने मैं पैरट खावांगा उन्हें किन्नी रखी दा ते मैंने पैरट देखो इन्ना ने उत्थे कपड़ा दिता ही शाम का ते हुण इन्हां ते कपड़ा लाने ते ए देखो कपड़ा मैं ला लिया जी ते इन्हां टांडे जाने नीम गर्म पानी देना चाहिए ते इन्हां पानी देना चाहिए सही जगह नीम गर्म दे थल्ले ने सही अच्छे तोते रहन दे ने मेरे वेखदे पे हो तुसी सही है उत्ते बैठा जे चारे हर टाइम उत्ते चढ़िया बैठा रैंदा मैनू होर कोई गल्ल नहीं उत्ते ही बैठा रैंदा है ओए तुसी वेंदे पे उत्ते ही बैठा रैंदा है गल्ल ही नहीं ते मेरी वीडियो अच्छी लगी मेरी वीडियो सब्सक्राइब ते लाइक कर दे ते देखो ए भी दो बड़े आराम दे नाल रैंदे ने उन्हें देना जेह्ड़ा गर्म अल्लाह हाफिज़।